वेलवेट वाला। हाँ, हाँ। है ना? हाँ, ये का रेट के भी है? ये मन ह 50 रुपया के। मात्र 50 में। मात्र 50 रुपया। देख सकते हो। अभी तीजा पोला ऑफर चलत संगवारी हो, तो जल्दी जल्दी आवत जाओ। ओकर बाद में दे, ये प्लास्टिक वाला, एकर मन के स्टोन ह नहीं उखड़े, टाइम तक चलथे, जल्दी कलर नहीं उतरे। वो सामने के लिए दिखाओ ना थोड़ा, सामने से तरफ। हाँ, ये मन एकदम जबरदस्त लगत हे। ये देखिए। ये पूरा सेट है संगवारी हो, देख सकते हो। चूड़ी सेट है। ये दुल्हन सेट है। ये दुल्हन सेट बोले संगवारी। एकर के प्राइस ला बताहू, का रेट है? दुल्हन सेट है। छत्तीसगढ़ संगवारी हो, ये जो कृष्णा फैंसी स्टोर जात हन संगवारी हो, अभी तीजा पोला के समय रे त भाई बहिनी मन अभी मजा आएगा ना भिड़ू। दाई बहिनी मन ला सबला जरूरत हे पड़थे संगवारी हो। ये तीजा पोला में आए त फैंसी स्टोर है संगवारी हो, तो आप मन ला ले चलथन, का का सामान मिलथे फैंसी स्टोर में, आप मन ला दिखाथन संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो। नहीं। कृष्णा फैंसी स्टोर संगवारी हो, चल चलथन भैया के दुकान में, का का सामान रखे चल दिखाथन आप मन ला। जय राम भैया। जय राम भाई। तो का का सामान रखे हुए हैं? मोर कने बहुत सारा सामान है भाई। ये कान के एहे के है, मंगलसूत्र पैटर्न में है, अरे है, का बोलते हैं, अब्बड़ सुग्घर सुग्घर दिखत भी है। तो अरे ये गला के सेट है, है ना? ओकर बाद में ये लक्ष्मी वाला, लक्ष्मी सेट बोलथे एला। एमा लक्ष्मी माता के फोटो है, है ना? एमा मूर्ति एमन में है, लक्ष्मी माता के एमा बने हुए हैं। ओकर बाद में अरे ये वाला है, एला पोलकी सेट बोलथे एमन ला, है ना? एला का सेट बोलथे? एला वो का बोलथे, हार सेट के नाम से सब झन मांगथे। तो एमन का का रेट तक मिल जाथे भैया? एमन सब अलग अलग रेट के आथे, 200, 250। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। 150, 160 रुपया, 140 रुपया। बढ़िया बढ़िया आइटम रखे भैया। हाँ, हाँ। ये दे मन सब गला हाँ, लाकड़ी से है। हाँ, यहू मन ऐसे लगत है पूरा सोना, ओरिजिनल सोना के जैसे लगत भी है। अरे 6 महीना पहिन बिना बिंदास एकदम, एकर कलर नहीं जावे, 6-6 महीना पहिनथे। एमन पूरा सोना जैसे, असली सोना जैसे लगत है पूरा देखे में। कितना सुंदर सुंदर लगत संगवारी हो, देख सकते हो अपने। ए देख। पूरा ओरिजिनल सोना जैसे लगत पूरा। ये कान के संगवारी हो, देख सकते हो। एमन कान के हरे। कॉस्मेटिक सामान। ये बाली मन हरे संगवारी, देख सकते हो, सुंदर सुंदर ये पूरा बाली है। अउ का का है ये? ये 10 रुपया के, 20 रुपया के, ये छोटे बाली हरे संगवारी हो। कान के टॉप्स है 10 रुपया के। कॉस्मेटिक में ये बैंगल्स भी रखे भैया, तो ये बैंगल्स कितना सुंदर सुंदर लगत हे, बैंगल्स के बारे में बतावा। ये तो सुंदर सुंदर बैंगल्स रखे, ये बताओ ना भैया तरफ। ये सुंदर सुंदर बैंगल्स संगवारी हो, देख सकते हो। एमा हवय ये वाला छोटे सेट में आथे ये ह। वेलवेट वाला। हाँ, हाँ। है ना? हाँ, ये का रेट के भी है? एमन ह 50 रुपया के। मात्र 50 में। मात्र संगवारी हो। 50 रुपया। देख सकते हो। अभी तीजा पोला ऑफर चलत संगवारी हो, तो जल्दी जल्दी आवत जाओ। ओकर बाद में दे, ये प्लास्टिक वाला, एकर मन के स्टोन ह नहीं उखड़े, टाइम तक चलथे, जल्दी कलर नहीं उतरे। वो सामने के लिए दिखाओ ना भैया, थोड़ा सामने से तरफ। हाँ, एमन एकदम जबरदस्त लगत हे। ये देखिए। ये पूरा सेट है संगवारी हो, देख सकते हो। चूड़ी सेट है। ये दुल्हन सेट है। ये दुल्हन सेट बोले संगवारी। एकर के प्राइस ला बताहू, का रेट है? दुल्हन सेट है। ये 250 रुपया के अंदर आथे मन है। ये दुल्हन सेट संगवारी हो, मतलब जबरदस्त बस लगत हे। ओकर बाद ये दे, यहू हरे दुल्हन सेट, एमा वो झूमर लगे हे। ओकर बाद एमन वेलवेट वाला हरे, यहू हरे, यहू में वो धागा लपेटा के जो आथे ना, तेन वाला हरे। का का रेट के हे तब ये मन ह? सब बड़ सस्ता सस्ता है। 130 रुपया के है, 80 रुपया के है, 100 रुपया के है। एमन सेट मन है। पूरा सेट, पूरा सेट। हाँ, सेट आहे वो मन। मतलब एक सेट है, कितना का मतलब होगा? एक सेट आहे, एक हाथ के। हाँ, हाँ। यानी यहाँ से बीच से डिवाइड हो जाथे, तो दोनों हाथ में पहन लेथे। ओकर बाद में ये अइसन वाला चूड़ी आही। हाँ, ये भी चूड़ी है संगवारी हो, देख सकते हो आप मन। ऐसे। ये दिखा दिए हैं। चूड़ी आथे। एमन 50-50 रुपया के आथे, एक एक दर्जन के। एमन 50-50 रुपये दर्जन वाला संगवारी हो, देख सकते हो। एक एक दर्जन के। एक दर्जन के 50 रुपये दर्जन संगवारी हो, देख सकते हो। बड़े सुंदर सुंदर संगवारी हो। एमे वेलवेट वाला आथे। कृष्णा फैंसी स्टोर से आए संगवारी हो भैया की दुकान में। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? एक ये वाला है, ये वेलवेट वाला है। ये वेलवेट। सब जन आजकल चूड़ी में सेट, चूड़ी सेट बना के पहनते हैं ना, तेकर बर, अरे ये वाला। बढ़िया बढ़िया है वो मन। ये मन आथे 30 रुपया के दो दर्जन रहिथे। 30 रुपया के दो दर्जन बोला संगवारी हो, ये मन। 30 रुपया के दो दर्जन आथे। एमे सब कलर के मिल जाही, लाल, हरा, पीला, peach colour, maroon colour, coffee colour, radium colour. अपन चॉइस के हिसाब से कलर ले सकते हो एमे। अपन चॉइस के हिसाब से, अपन साड़ी के हिसाब से साड़ी लेके आही तो अउ अच्छा है। हाँ, साड़ी के हिसाब से। ये जो पुराना सब दाई मन पहनथे, वो वाला चूड़ी हरे एती। हाँ। ये जो पुराना लेडीज मन पहनथे, वो वाला चूड़ी संगवारी हो, देख सकते हो। बाकी बिंदी वगैरह। सामने बिंदी लगे है पूरा। ये तरफ बिंदी है संगवारी हो, ये दे। और पैकिंग और पैकेट वाला अलग बिंदी और है संगवारी हो। ये दे गुड़िया मन बर बक्कल सब। ये सब है। हेयर बैंड है। अभी अंगूठी वगैरह सब है संगवारी। कैसे? परफ्यूम वगैरह है, नेल पॉलिश, एक से एक कलर नेल पॉलिश संगवारी हो, देख सकते हो, सुंदर सुंदर नेल पॉलिश है। एक परफ्यूम वगैरह है। अपन के लिए अच्छा अच्छा पूरा आइटम है संगवारी हो, तो जल्दी जल्दी आओ भैया फैंसी स्टोर में, कृष्णा फैंसी स्टोर में, नगर पालिका रोड बिरगांव में। वो पैकेट वाला बिंदी दिखाना। पैकेट वाला बिंदी में ये दे, ये वाला है बिंदी, ये पूरा कलर में, ये दे। ये ऐसी वाला बिंदी भी है, एक से एक बिंदी, छोटे बड़े जैसे चाहिए वैसे सब पूरा बिंदी रखे संगवारी हो। और बहुत सारा आइटम है संगवारी हो जी। ये तो बच्चा मन बर भी खिलौना भी मिल जाही, गिफ्ट आइटम भी। और गिफ्ट आइटम भी रखे संगवारी हो। यहू तरफ बैंगल्स है दे कलर वाला, ये तो बच्चा मन बर गिफ्ट आइटम भी रखे संगवारी हो। एक गणेश भगवान की मूर्ति, राम लक्ष्मण सीता के, महादेव के, एक साईं बाबा, एक गुड़िया, लइका मन बर कार भी रखे संगवारी हो। एते ये डॉल गुड़िया मन, अच्छा सुंदर सुंदर पूरा आइटम रखे संगवारी हो, देख सकते हो। एते कप वगैरह, पानी के जार भी रखे संगवारी हो, टिफिन भी रखे, देख सकते हो संगवारी हो। पूरा सुंदर सुंदर चेन बैंगल्स सेट है, आप मन ला सामने से दिखात हूँ। ये पूरा सेट लगे, जबरदस्त सेट पूरा है संगवारी हो। तो जल्दी जल्दी आवा संगवारी हो, कृष्णा फैंसी स्टोर में भैया के दुकान हरे रे। कृष्णा gift and fancy store. हाँ, कृष्णा gift and fancy store, Nigam road, Birgaon, Raipur, Chhattisgarh. Raipur, Chhattisgarh. तो देख सकते हो संगवारी हो, भैया के दुकान हरे। ठीक है संगवारी हो, तो जल्दी जल्दी तीजा पोरा में ऑफर है संगवारी हो, तो जल्दी जल्दी आओ भैया फैंसी स्टोर में। ठीक है संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़।